भेज दो 4G के मोबाइल तत्काल ये राजा जी मनवा करे मोती मनवा करे मोती वीडियो कॉल ये राजा जी मनवा करे मोती वीडियो कॉल राजा जी मनवा करे मोती भेज दो 4G के मोबाइल तत्काल ये राजा जी भेज दो 4G के मोबाइल तत्काल राजा जी मनवा करे मोती वीडियो कॉल ये राजा जी मनवा करे मोती वीडियो कॉल राजा जी मनवा मनवा करे मोती एगो गीत हम कहले मानी झरिया के ऊपर अरे गोरपिया हो के आइले कोरिया हो जग झरिया के नगरिया गोरपिया होके अइले कोरिया हो जग झरिया के नगरिया अरे चूस गइले देह कोई लरिया ओही झरिया के नगरिया ओइ लरिया जग झरिया के नगरिया करे मोती ये बोल राजा जी करे मोती ये बोल राजा जी भैया की ओर से आशीर्वाद मिलल नाम का बड़ा विक्की राय भैया की ओर से मेहरारू कहत रही कि मोबाइल काहे खाती चाहे काहे खाती काहे खाती काहे खाती आय पगला काहे खाती बतियावे का तो छोटको से बात हो जी जना के 1400 दाम बा। सही बात हाँ? मोबाइल चाहिए कि वीडियो कॉल पर देखो हाँ जी वीडियो कॉल पर देखो हाँ आई है देखो का कठिन मरी हतनी हमार वाला इहे देखो कि भेजले रही जैसन जैसन अरे ताहर दहिया मोटा के देहिया मोटा लाई के हो देहिया मोटा लाई के ओइसने बड़ो की दोबारा गइल जाई के सने मराठी दुबराई गइल जाई के कि भेजले रही जैसन जैसन ताहर मोटा के है तिवारी जी आशीर्वाद दिले बनी बार-बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा में ओइसने बड़ो की दोबारा गइल जाई वीडियो कॉल में का देखी थी का देखती जैसे तारे का रोटी खिया के हाँ जी भात खिया के हाँ और ही कुछ खिया के भेजले बनी दुबराइल बड़ा के मोटाइले बड़ा सही बात कि देखती फूलन बाकी पोंचल बालू बगालो ये राजा जी देखती फूलल बाकी पचाल बगाले राजा जी देखती फूलन बाकी पोंचल बगालो ये राजा जी मनवा करे पति काले राजा जी मनवा करे मोती वीडियो कॉल राजा जी मनवा करे मोती वीडियो कॉल राजा जी मनवा करे मोती आज हो दादा कैसा पिया के चारी तरवा आई हो दादा कैसा पिया के चारी तरवा दिन भर रहत उत घरवा के भीतरवा दिन भर रहत उत घरवा के भीतरवा आई हो दादा कैसा पिया आई हो दादा कैसा पिया के चारी तरवा करे मोती वीडियो कॉल राजा जी मनवा करे मोती एक बात और कहती है का वीडियो कॉल काहे खाती काहे चाहिए खाती बड़का मोबाइल काहे खाती चाहिए काहे खाती चाहिए कि हिया जुड़ैती जुड़ई थी रूपवा देखी परदेसी परदेसी यदि तारे के देख लेती कि ठीक ठाक बाड़ो हाँ जी
तो खइलो पर से रोज दूगो रोटी खइती बेसी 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 कि ना बुझाई कि रहेला बंगाल राजा जी जाओ एक लाइन और बा का कि जखमी जितेंद्र जितेंद्र पिया बुझा मजबूरी मजबूरी आ हमरा खातिर सैया तार प्यार बा जरूरी आ यदि ना आइबो हां त का होई ना वीडियो कॉल किनबो मोबाइल हां कि ना तो गोलू देवरू को दी है बाबा लय राजा जी ये तो मनवा ओल